सृष्टिकर्ता मेरी आमा आँखा भरा धरणी मोर प्रभु তুমি আনিলা দয়া মহান তুমি আমার তব খাতরা জীবন হাতি তুমি প্রভু জীবন হাতি তুমি প্রভু সৃষ্টি প্রভু তোমার মহান সৃষ্টিকর্তা তুমি আমার। প্রভু তুমি জীবন পরাক্রমী প্রভু দিয়া আমাক আজি। প্রভু তুমি জীবনদাতা পরাক্রমী প্রভু দিয়া আমাক আজি। আজি প্ৰভু আগৰি চাপিছো তোমাৰ চৰণ। আজি প্ৰভু আগৰি তুমি উজ্জ্বল মুকুতা, তুমি উজ্জ্বল মুকুতা, তুমি হরজ্যোতি। প্রভু তোমার মহান সৃষ্টিকর্তা তুমি আমার। আমি হারা প্রভু বারে বারে নিরাকারে ভরা জীবন শান্ত পথ। আমি ভারাক্রান্ত প্রভু বারে বারে এই জীবন মুক্তিদাতা এই জীবন তুমি। तेकर पीछे ভাল लागले और आशा राखत जे सबके मैं सामने में बैठल है बहिन एकदम और गाना सुन के बहुत ভাল लागे। मैं सोचती जे यार सब ভাল गाय खातिर चेष्टा करो, मैं आशा रखती। और ये जोनटा जुव उदযাপन जुव हमारो पता है, ये जुव हमारो वह बात था माने केव कितना टैलेंट और देखा एक मौका है मिले जे मैं गान गाय जानिला, केव अभिनय करे जानिला और এটা একটা মানে মাধ্যম যে এক মানুষ গম পাতে যে আজ কেউ হয়তো জুপলি বাড়ি से आए वो बताते जे मैं गान गाय जानिला यहाँ देखाई। तो मैं आशा रखो जैसे यहाँ देखा ले प्रदर्शन कर ले सब और भाल चेष्टा करो जाते अगर आवाज गोटा आसाम में गूंजे लगा। मैं এটা आशा रखती आज ये कैसेट प्रभु के और ना कैसेट गावा एक दिन गाय एक दिन सुना ले। मैं आशा रखती मैं भगवान से प्रार्थना करती जे कैसेट की आवाज सारा आसाम में गूंजे, এটা मैं आशा रखती। मोर वक्तव्य समाप्त, धन्यवाद। चलाने पाए हैं, हर प्रकार की बाधा बिघ्नि को दूर किया है, सबों को अच्छे मन हृदय दिया है, सुस्वस्थ जीवन दिया है। सर आशीषों के लिए ईश्वर पिता को धन्यवाद दें और रात्रि काल के लिए हम आशीष मांगे ताकि कल के लिए सुबह हर एक कोई नए मन नए जोश के साथ आए और प्रभु यीशु मसीह की पवित्र देह और लहू में भाग लेते हुए अनंत जीवन के लिए सीधे तैयार हों। हम प्रार्थना करें। प्रभु में सदा आनंदित रहो, मैं फिर कहता हूँ सदा आनंदित रहो। सर्वशक्तिमान सृष्टिकर्ता पिता परमेश्वर, तेरा लाखों धन्यवाद करते हैं कि आज के दिन भर के जीवन में तो हम सबों के संग साथ रहा और इस जो रविवार की जो कार्यक्रम ईश्वर का प्रेम और आत्मा का मिलाप मिले या मिले खुशी कभी मिले या मिले खुशी, इस नाम को न भुलाऊंगा, गाते प्रभु नाम को जीवन यूं ही कट जाएगा, गाते गाते प्रभु नाम को जीवन यूं ही कट जाएगा। पताका तुरंत कार्य में हमने के रेवरेंड बोद्रा हमने के सहाय करे को हमने के हृदय से धन्यवाद दुआ थी। और इस समय जितना जो मंडल से फ्लैग मना है उमन सब अपन अपन फ्लैग के गाइड देवेन और हमें सब कोई स्टेज में पंडल के जवाब और उनका पीछे का कार्य हमें आरंभ का मूल प्रतियोगिता सब कुछ। के प्रभु जीवन ज्योति बना मोके, जीवन ज्योति बना मोके प्रभु, जीवन ज्योति बना मोके, जीवन ज्योति बना मोके प्रभु। छोड़ दे में रह रह के मोके, जीवन मोर मुछे जाते, मोह माया में रह रह के मोके, जीवन ज्योति बना मोके प्रभु, जीवन ज्योति बना मोके, जीवन ज्योति बना मोके प्रभु, जीवन ज्योति बना मोके। गाते दुरांगे पे को बहते पानी के खुश्क जमीन बना दोनों बोला कनिक बनाओ लड़ायते हो देखो तारे सुनो गर्जन भयंकर समझ तेरे और हमारे प्रभु आमीन आमीन आमीन। या मेरा या मेरा गाँव उसी का मैं करता बखान, या मेरा या मेरा गाँव उसी का या मेरा गाँव उसी का मैं करता बखान। प्रशंसा हो प्रभु यीशु की, कितना महान कितना महान। प्रशंसा हो प्रभु यीशु की, कितना के साथ हमें सृष्टि किया है, उस उद्देश्य में खरा उतरने के प्रयास कर रहे हैं और तूने अब तक सहायता किया, धन्यवाद देते हैं। प्रदान करने सके प्रभु, जिस वाहन को उस दुख को सहने के लिए समर्थ दे, शक्ति दे, ताकि वह उसको साथते हुए उस लड़ाई में जयवंत होने सके और एक अपने सुपुत्र को देखते हुए पिता परमेश्वर और आनंद के साथ तुझे धन्यवाद देने सके। इस समय उसे विधि के लेने के लिए जितनी भी योजना की जा रही है, पिता परमेश्वर उसे तो समय पर अच्छे डॉक्टर, अच्छे व्यक्ति के हाथ तक पहुंचा ताकि उसका उस प्रसव की पीड़ा से वह बाहर निकाल ले सके और प्रभु जी उस आनंद को पाए जो उस दुख के बाद है। क्रूस पर देने को जा, क्रूस पर देने को जा, पाप का भय हो जिसके मन में आए वो यीशु के पास का ताला फोड़ो। हमने ले चला थी, किंतु वो बीमार के हमने अपन इच्छा से व अपन ज्ञान से हमने कंट्रोल में रखे पड़ेला, कारण हमने के शरीर में एक पावर है, हमने के शरीर में एक शक्ति है जेकिन कि इंग्लिश में इम्यूनिटी पावर बोलेला। तार माने बीमार से लड़े के लिए एक शक्ति हमने के शरीर में आहे, जेकर द्वारा उस शक्ति के यदि हमने मन बजाय रखे पारबो तो हमने के शरीर में कभी बीमार जिन की हमने के मृत्यु तक ले जाएला ओसन बीमार मन नाय होएला। दवाई खाएला, वो दवाई को खाए के हमन आराम पाइला, बहुत आराम लगेला, मन का फुर्ती लगेला, शरीर का वेदना जेटा रहेला सेटा हमने के मुक्त हो जाला। ओकर जीवन के पुस्तक में नाम नहीं रहे के शैतान टाइम के ले गेले, ओसन हमने भी नारक में जबो तो दुर्बल हो जाला, हमने के वो पावर भी नहीं क्या हो जाला। और ड्रग्स के पर किसमान की करना इंजेक्शन में भराएला और एक ले ले और एक दे दिले वो भी वह सिरिंज से अपन बदन में भराएला। बात से बेसी खोखी से जखन कफ आएला সন্ধিয়া সময় জ্বর, এটার একটাই বিশেষ লক্ষণ है যে বোখাটা সাঁঝে উঠেলা আর ফাজিটা ভাল হয়ে যায়লা। ওজন কমি যাওয়া, লাহে লাহে শরীর কে ওজন যেটা है কম যায়লা, भूख न लगा, एपिटाइट लॉस हो जाएला, जेटा आसुरी निकला है बहुत साहस हो जाए है। गतिके केकरो यदि ऐसा बीमार हो अपने मन जल्द से जल्द मन के विशेष करके यूट्रस जेटा बच्चादानी ओकर में होला और ब्रेस्ट स्तन जेटा ओकर में होला, ओटा बहुत कॉमन लगे माइके आदि मन के लगे। गतिके ও ব্যাপারটা যখন হয়লা হঠাৎ দিনে দিনে খিনাই হুকাই जाला, ভুক নাই লাগেলা, নীন্দ নাই লাগেলা। আর যদি গ্ল্যান্ড টিবি হেকে গ্রন্থিকে হলে বা ক্যান্সার হেকে हमने छुई छाल देखले से जान पाइला जे বস্তুটা টান হয়ে যায়লা। जखन किंतु कोनो बेमार नहीं निकलले। सेखान मोर मन में एहटा भावना आले जे शैतान के शक्ति जरूर मोके रोगी बनाए, कारण प्रभु यीशु मसीह के जखन शैतान परीक्षा करे पड़ेला तो हमने के किले नहीं पारी। तो हमने वहाँ जखन गेली प्रेयर टावर में एक दिन गेली हम, कारण हानि में गजेंद्रन बापोल दिन करन तो नहीं रहन, लेकिन उमन के जेमन प्रेयर वॉरियर मनाहन, प्रार्थना योद्धा मनाहन, उमन एकटा एकटा रूम में रहे ना और जेकर जेरकम प्रॉब्लम एक एक जन भाग के विनती करे। तो वहाँ एक महिला रहे जिनकी हमने के प्रार्थना के भाग टपले, दो जन के ऊपर में हाथ रख ले और इनको विनती कर ले। पहले इंग्लिश में शुरू कर ले, किंतु पीछे की विनती करा तो की भाषा बोला था हमने नहीं बुझ पाते और हनिकर आँख से खाली आंसू पर निकला थे, कारण पवित्र आत्मा कर भाषा रहे जरूर टांग लैंग्वेज जो बोले ना स्वर्गिक भाषा उठा रहे, हम विश्वास कर ले। और शेष में बोले sister don't worry you will be all right. Hanuman है विश्वास से घूर रही और अपने मन है तो विश्वास नहीं करबन। वो 10 साल से आहिस्ता मैं वो बीमार में पीड़ित नहीं हूँ, नहीं तो मैं प्रत्येक बच्चा ठंडा दिन में एडमिट होते रहूँ और मोर शरीर काबू हो जाते रहे। तो ओकर से मोर विश्वास है जे परमेश्वर जरूर हमके चंगा करने वाला ईश्वर है। जीवन ही का तेरे बिना मसीहा। तेरा नाम ले लेकर तुझे यीशु बुला रहा, यीशु बुला रहा, यीशु बुला रहा, तेरा नाम ले लेकर तुझे यीशु बुला रहा। आज के इस दिन की आशीष की भागीदारी हम होए और हम आराधना को आरंभ करेंगे। वीर जो होता अजवान पोता प्रतिफलाना अनरता सदाकाल पुराणानां सुखक्षा पद प्राणो ज्योतिमय जीते हैं। जो सहमराधा पिता देता मुकुट तुमे किया प्राणिसु सुत करता हबिबे आत्मधन्य अत्रिय। सभा खड़ी हो जाए। हमारे साथ ईश्वर के नाम से है जिसने स्वर्ग और पृथ्वी को सृजा। स्तुति होवे पिता को और पुत्र को और पवित्र आत्मा को, जैसा हुआ यारा में, जैसा है जैसा रहेगा। आमीन। अब समस्त ख्रिस्तानी कलीसिया के संग अपने विश्वास और पृथ्वी का सर्वशक्तिमान सृजनहार है और उसके पुत्र अपने प्रभु श्री ख्रिस्त पर पवित्र आत्मा से माया और मरण से उत्पन्न हुआ, अंत पिलातुस के घर से उठाया, क्रूस पर चढ़ाया गया, मार दिया गया, पताल मूत्र तीसरे दिन मृत्यु को से जी उठा, स्वर्ग पर चढ़ गया, परमेश्वर से पिता के दरबार बैठा है। वहां से जीते हुए मृतकों को विचार करने को फिर आएगा। मैं विश्वास करता हूँ पवित्र आत्मा पर, एक पवित्र ख्रिस्तानी कलीसिया, पवित्र ख्रिस्तान पर पापों की क्षमा, देह की जुटना। एक और झांकी हटाए के हमने झाड़ा फूका करी लगा, हमने विश्वास से नहीं गिर जाती, हमने अलग हो जाती, मतलब शैतान अपन बास में हमने के ले जाते हैं। ठीक इसी प्रकार आर्थिक संकट, नाना प्रकार के हाई का जिया, ये हमने के जीवन के एक आंधी तूफान है। और ये आंधी तूफान से हमने मजबूत रहे का विश्वास में स्थिर रहे लगी, मतलब परमेश्वर चट्टान है के तो उस चट्टान में हमने के विश्वास के धार के निर्माण करे लगी। आज के बाद यीशु मसीह के दूसरा आगमन के बाद का हमने बहुत दिन से सुन करके आवा थी कि यीशु मसीह के आवे के समय हो ही जाते, नजदीक है, लेकिन एखन तक का आले यीशु मसीह नहीं आया है। काहे कि यीशु मसीह के आवे के समय के हमने केहो नहीं जानीला के दिन है के भूल करके अपन अमेरिका देश में प्रचार करलक और प्रचार करके जितना यीशु मसीह के अनुयायी सब कोई दिन बोगा बोगा पीन करके यीशु मसीह के ऐसा हमने आज जमा हो ही सब कोई पीन है और स्वर्ग बटे देखा था कि आज यीशु मसीह आने वाला है। उमर पूजी से लेकर के सांझ हो गया, अंधार हो गया, लेकिन यीशु मसीह नहीं आला। सेकर जे मिलर साहेब या उनको के निकले रहे वो सोरा के ओर उमन ताके के लाई गए, सोरा के ओर उमन देखे के लाई गए कि आज यीशु मसीह आबे करी। बीतलक समय में तो मिलर साहेब के उनको निकलाए में सोरा बटे देख देख के अंधार कर दिला, लेकिन यीशु मसीह नहीं अलग। यीशु मसीह के आवेग तो हमनी के मानव जाति मान के जोगाड़, मतलब हमनी के ऐसे जोगाड़ हो करके रहबो परमेश्वर के बचान के मनन, परमेश्वर के आज्ञा के अनुसार अपन जीवन के और मन के व्यतीत करे का है। गिरजा आराधना में जाए का है, परमेश्वर के उपासना हमनी के करे का है, उके विनती करे का है, परमेश्वर के सेवा करे का है। हमनी सब दिन हमनी जोगाड़ हुई करके रहे का है, जेकर द्वारा से परमेश्वर अपन जीवन के व्यतीत करे का ही। इस संसार में दो ठो रास्ता है, एक तो शैतान के और एक तो तोर। लेकिन प्यारे प्रभु तो अपन स्वरूप में जब एक एक जन की सृष्टि कर ले तो तोर आज्ञा के पालन करे का अस्तित्व के महिमा करे का अस्तित्व सृष्टि कर ले। लेकिन इस संसार में जब अपन जीवन के व्यतीत करते हुए शैतान के कितना लोभ लाला चाहे और हम एक एक विश्वासी भाई बहन जवान युवती मन के मान के अब शैतान अपन और ले जाए के चाहे ले। लेकिन प्यारे हमने गावो सक्सीवन गीत नंबर 156 2 पद, पहला और दूसरा पद। 156 पद बता है के मुझे यात्रा बसबा। प्रभु यीशु, प्रभु यीशु, तू हो मेरी यारडा। प्रभु यीशु, प्रभु यीशु, तू हो मेरी यारडा। मंडली पापी मनुष्य तेरे आगे अपने सारे पाप और अपराधों को मान लेता हूँ, जिनसे मैंने बारंबार तुझे क्रोधित किया और आप और सदा के लिए तेरे दंड के योग्य हुआ हूँ। मैं उनके कारण उदास हूँ और निपट पछताता हूँ, और मैं तेरी विनती करता हूँ अपनी अथा दया के कारण और अपने प्रिय पुत्र यीशु ख्रीष्ट के निर्दोष कठिन दुख और मृत्यु के कारण मुझ पापी पर दयाल हो और मेरे सारे पापों को क्षमा कर और अपने पवित्र आत्मा से मेरी सहायता कर। प्रभु हम पर मोक्षण के निमित्त मेरे पुरस्कार से तुम्हारे लिए बहाई जाती है। जब जब तुम इसे पियो मेरे स्मरण के लिए यही किया करो। आमीन। हे ख्रीष्ट स्वर्ग में का जले जगत बहाई जाती है। और सच भीतर अनमोल हो, सच विश्वास में देगा और संभाले अनंत जीवन के लिए आपसे सदा लो। आमीन। कुशल से विदा हो जाए। एक एक मंडली में एखन तक ले अपन शारीरिक रोग में मानसिक रोग में पड़ल है और उमन अपन जीवन में असहाय अनुभव करत हैं। प्यारे प्रभु, सारे असहाय रोगी दुखी मन के तोर चरण के तले लाना थी। जैसे तो इस संसार में आले अपन सेवकाई के प्रदान कर ले रूप में अर्पण कर ली, सारे दान मन के तोर चरण के तले रखा थी। जितनी भी हमने दान मन के अर्पण कर ली या छोटी दान के रूप में वह दान में प्यारे प्रभु को स्वर्गीय आशीष से तो आशीषित कर, जेकर द्वारा चाहे छोटी दान के द्वारा हमने अपन कलीसिया के सुंदर रास्ते में अगुवाई करे सकबुई और तो जीवित बचान के प्रचार करे सकबुई। इस समय हमने प्रिय की स्वर्ग के आशीर्वाद सब कोई दिनहीन मन से ग्रहण कर हुई। परमेश्वर तुझे आशीष देवे और तेरी रक्षा करे। परमेश्वर अपना मुँह तुझ पर प्रकाश करे और तुझ पर अनुग्रह करे। परमेश्वर अपना मुँह तुझ पर प्रकाश करे और तुझे खुश करे। आमीन। आमीन। आमीन, आमीन। यीशु सहाय। साथ रहेला दुख विपद से बचाला। हर पल यीशु मोर साथ रहेला दुख विपद से बचाला। शांति खुशी देवेला मोर यीशु मसीह राजा के गीत गाना। करो न प्रशंसा करो न महिमा, करो न प्रशंसा करो न महिमा। यीशु मसीह राजा के गीत गाना, ओ यीशु मसीह राजा के गीत गाना। करो न प्रशंसा करो न महिमा, करो न प्रशंसा करो न महिमा। यीशु मसीह राजा के गीत गाना, ओ यीशु मसीह राजा के गीत गाना। पाप से मौके बचाला। मसीहा बन के यीशु आला, पाप से मौके बचाला। पाप के अंधकार दूर कर देला, पाप के। कर देला मोहे तारैया कौन प्रशंसा कौन महिमा कौन प्रशंसा कौन महिमा यीशु राजा के गीत गावना मोर यीशु राजा के गीत गावना कौन प्रशंसा कौन महिमा कौन प्रशंसा कौन महिमा यीशु मसीह राजा के गीत गावना मोर यीशु मसीह राजा के गीत गावना। थोड़ा थोड़ा दुनिया कोरी साहब हर पल यीशु मार साथ रहेला दुख विपद से बचाएला दिन रात डहार में मौसम चलेला शांति खुशी मुख देवेला। हर पल यीशु मार साथ रहेला दुख विपद से बचाएला हर पल यीशु मार साथ रहेला दुख विपद से बचाएला दिन रात डहर में मोर संग चलेला दिन रात डहर में मोर संग चलेला शांति खुशी मोके देवेला मोर यीशु मसीह राजा कर गीत गावना करो न प्रशंसा गाओ न महिमा करो न प्रशंसा गाओ न महिमा यीशु मसीह राजा कर गीत गावना मोर यीशु मसीह राजा कर गीत गावना। मसीहा बनते पाप से मुझे बचाएगा पाप के अंधकार दूर कर दिया और उसे उधर चला गया। सबसे पहले दबाए मसीहा बन के यीशु आला अब से मौके बचाला मसीहा बन के यीशु आला अब से मौके बचाला पाप के अंधकार दूर कर देला पाप के अंधकार दूर कर देला यीशु मसीह राजा कर गीत गावना करो न प्रशंसा गाओ न महिमा करो न प्रशंसा गाओ न महिमा यीशु मसीह राजा कर गीत गावना यीशु मसीह राजा कर गीत गावना करो न प्रशंसा गाओ न महिमा करो न प्रशंसा गाओ न महिमा यीशु मसीह राजा कर गीत गावना यीशु मसीह राजा कर गीत गावना करो न प्रशंसा गाओ न महिमा करो न प्रशंसा गाओ न महिमा यीशु मसीह राजा कर गीत गावना यीशु मसीह राजा कर गीत गावना यीशु मसीह राजा कर गीत गावना यीशु मसीह राजा कर गीत गावना। सभापति महोदय, तेरा 5,5 और जवान जुआती सब। आज के उद्देश्य व्याख्या है कि हमने के पूरा साल भर के रायकी पर प्रतिभा दीक्षा कार्य के वास्ते आज हमने यहाँ उपस्थित हुई और आज के उपस्थिति में इतनी ही जवान ज्योति आज के प्रोग्राम में प्रोग्राम हो। শান্তি মণ্ডলীত যে আয়োজিত কৰা হৈছিলে আৰু এই শান্তি মণ্ডলীত আমি বিভিন্ন মণ্ডলীৰ পৰা আহি উপস্থিত হ'লোহি। আজি এই দিনটো যুৱবিলাকৰ কাৰণে যি পঞ্জিকাত আমাক দিয়া আছে তাৰিখটো, সেইটো পালন কৰিবৰ কাৰণে আমি দেখুৱালে, গাই শুনোৱালে আৰু আমি তেওঁলোকৰ পাছে পাছে গাই আমাক পিছত তেওঁলোকে ক'লে তোমালোকে অকলে গোৱা। তাৰপিছত আমি অকলে গাই যেতিয়া তেওঁলোকে শুনিলে তেতিয়া ক'লে অঁ হৈছে। এই প্রত্যেকে মণ্ডলীকে যুব সংঘ সঙ্গে মহিলা অংশগ্রহণ কারেক লাগে বলুন, কিন্তু মোকে বহুত খুব ভালে লাগলে যে সব প্রতিযোগিতা মে সব মণ্ডলী के जे মান আইরি সব অংশগ্রহণ কারেক লাগে পারলে। আর অতিথিগণ মজার বিষয়ে এतना बजे শিক্ষা দিলে जे हमनी के उ विवाह सब विचार में रहो जे वहाँ के प्रोग्राम में मैं किरकम अटेंड होय करबो। मैं सरकारी सक्रिय থাকি আর মোকে ছুটি मिले लेकिन অলপ दिगदारी होला, तो देखलो जे दिन तारीख का ठीक और छुट्टी के दिन में आ जाते तो मैं और बेसी ভাল পালো करला जे कि अपने मन एक कर्तव्य निष्ठा पेरिस चेयरमैन के पाए अपने मन का सौभाग्य बोल के मैं सोचना उमन खटनी करके इस साउंड सिस्टम के ठीक करे कोशिश कर लें और हमने के प्यारे भाई मन भी कोशिश कर लें और जेकर कारण से आज के ये 3 दिनिया प्रोग्राम टा हमने ठीक से देखे के लिए पाली। स्टेला तुर भिराय मंडली, स्टेल तुर विनय मंडली, विजय संघा लंकासी मंडली, अनुपम सोरेन मगाहाट मंडली, अजय खालको सुंदर मंडली, संजय उड़िया नामरूप मंडली। संजय उड़िया नामरूप मंडली। तो इस प्रकार से हमने के फिर इसकी तीनों संस्था मिलकर के अपने मन के छोटा सा तोहफा अर्पित करने के छात्र लगा मेट्रिक पास कर मोर हॉबी है मैं पार के एदिन ईश्वर के सेवा करे। और जितना ही पालो सबके मोर तरफ से मैं सबके एक साथ इसी सह मैं 2005-2006 वर्ष के हायर सेकेंडरी परीक्षा में नामरूप महाविद्यालय से पास कर लो। मोर नाम है मिस स्टेला तुन, मैं घिनाई मंडली के और मोर लक्ष्य आहे जे मैं आगे पढ़ के और मैं जेन देश के एक ভাল नागरिक होते मैं जेन मानव सेवा करे पारम बोल के मोर लक्ष्य आहे। और इस समय जे हमनी के संबोधना जनाना सेका खातिर मैं सोमन के मैं हार्दिक धन्यवाद देता और मैं ईश्वर के धन्यवाद देता कि उकार आशीष और दया के खातिर मैं इतना तक ले पढ़ के पढ़े के पालो। और मैं जन अपने मन से आशीष चाहना जे अपने मन प्रार्थना करना देन, किंतु उनके मूल्य हमनी यदि देखे के जाबे हले छोटा मोटा उपहारटा हानिके एक उदगनीमूलक होला। और सेकन हानिके जखन हानि मैट्रिक पास करले सेकन हमनी के नामरूप पेरिस के अंतर्गत जे जखन जुब रविवार है सेखन हानिके गोहाईगांव मंडली में संबोधना जनाके हाकायल हेन सेखन हानिके। মোৰ নাম লাগে শ্ৰীমতী ষ্টেফেন। মই ঘিনাই জিএল চাৰ্চৰ এজন সদস্য আৰু মই সৰ্বপ্ৰথমে তেওঁলোকে সুন্দৰ সম্বৰ্ধনা জনালে, লোকৰ খাতিৰ মই বহুত বহুত ধন্যবাদ জনা। আৰু মই আজ হাই সেকেন্ডারি পাস করে পারলো, তথাপি মই আপোনাৰ প্ৰাৰ্থনা সহায়তা করে না। ধন্যবাদ। Staying on this panel, আজ মই विजय संगा नाम सुमन लिगा। मैं तिनसुकिया में छोटो से रावत रहो और मैं होली चाइल्ड स्कूल से पास हुए रहो मैट्रिक इस साल सेकंड डिवीजन में। तो मैं कोशिश कर रहा हूँ फर्स्ट डिवीजन पाइले, शायद मोर लिखे में गंडगोल या मोर लाख नहीं है तो मैं फर्स्ट डिवीजन पाइक नहीं करूँ, और मैं इस सेकंड डिवीजन में आता हूँ। To me by the youth associations and Silvers Committee, I will really remember for a long, long time. Thanks to all. Sir, মই সোণাৰী কমাৰ্চ কলেজৰ পৰা হাই ছেকেণ্ডেৰী পাছ কৰিলোঁ আৰু বৰ্তমান মই একাউণ্টেঞ্চি প্ৰধান বিষয় হিচাপে লৈ মই BCom first year join কৰিছোঁ। আৰু ইয়াত উপস্থিত যিমান বিভিন্ন মণ্ডলীৰ দাদা বাইদেউসকল আছে, তেওঁলোকৰ প্ৰতি মোৰ বিশেষ অনুৰোধ যেন মই ভৱিষ্যতে এজন ভাল শিক্ষিত নাগৰিক হ'ব পাৰোঁ আৰু মই এইদৰে পঢ়াত যেন সফলতা লাভ কৰি গৈ থাকিব পাৰোঁ, এই বিষয়লৈ মোক যেন প্ৰাৰ্থনাত সহায় কৰে। এই মই পাব্লিক হাই স্কুল নামৰূপ स्कूल से मैं मैट्रिक पास करे हैं और मैं वर्तमान हम नामरूप कॉलेज में पढ़े थे। मैं जीवन लक्ष्य है एक ভাল नागरिक है। नामरूप मंडली के लगाओ। मोर नाम संजय आर्या। मैं एबार पब्लिक हाई स्कूल के मोर उद्देश्य लगे जे मैं पढ़ लिखे एজন শিক্ষিত নাগৰিক পাৰোঁ। মই এটাই কৈ মোৰ বক্তব্য। Ela प्रभु यीशु अपने मेरा। जे कि शांति मंडली होई के विशेष रूप से जे हमनी के बीच में मौसम के एक समस्या के बातें भी रहे, फिर भी हमने मंडली के सुनेला जे आरंभ से आज चतुर्थ वार्षिक युवा रविवार तकले हमनी के करते आवत है। जवान समाज के महोदय हमनी के प्रोग्राम के शुरू सफल बनाए के मूल वाक्य के ऊपर में शिक्षा बढ़ाए के और विशेष करके युवक युवती सबके ऊपर में शिक्षा और बढ़ाए के जो मान दूर स्थान से बहुत पेरिस के चेयरमैन महोदय के जेहेतु सच में थोड़ा आगे हमनी के प्रचारक केशव बाबा बोल के गए जेहेतु हमनी के नागपुर पेरिस के सौभाग्य के हिसाब में और हम देखने कर्मकर्ता बातचीत कराती हमनी के इस साल के जुआ रविवार में हमनी के चेयरमैन महोदय प्रत्येक समय में इतना इंटरेस्ट में वो हमनी के सहयोग दे है जेकर हमनी वर्णन करे के ना प्रभु जेकर से लेके एखन तक ले तुमान हमनी के सहाय सहयोग बा परामर्श आग बढ़ालेन। और जखन हमनी जे कार्यसूची सब यहाँ रखे के लिए हमनी सोचली और कार्यसूची में लेली तो सबके सफल बनाए पारबो नहीं, यदि कोनो একটা छुटा जाए होता हमनी के बात सुने के रकम होई, किंतु हमनी के चेयरमैन महोदय ऊपर में भी मन के शिक्षा सुनली सच में हमनी के मन आरो भी ভাল लागले। वो बीमार के बारे में महिला सबके बीमार के बारे में मन बतालेन और सबके हजारता का खातिर हयतो उस समय में जखन गर्भवती के अवस्था में बहुत महिला सबके जेरकम जाने के लगे हयतो नहीं जाना रहे बहुत कोई सीखे नहीं सब के गीत मात से बजाय के उत्साहित कर लेन। और जितना एक्चुअल प्रोग्राम में यदि एरकम हमनी के ना हो सुना ठंडा लगी देखे तो इमान हमनी के आरो उत्साहित कर लेन, गतिके हमें मन के भी आंतरिक धन्यवाद जानाती आदोले विषय हमनी के एरकम सहाय करবেন। और विचारक सबके हमें धन्यवाद देती जे सब हमनी के बहुत कष्ट करके ताये धन विचारक में हमनी के इतना प्रतियोगिता के समाप्त करके पड़ली। और ऊपर में विचारक मंडली के प्रचारक पांचलाई सच में हमें खुशी आनंद होली उकार जे भाषण समूह में दिली बहुत कोई होता नहीं सब सुनलेन। हमनी के जाति आज पिछ पड़ा ना है एरकम विषय में जखन सब दिलेन हमनी के आरो भी ভাল लागले। और ये एरिया के एमएलए के नाते अपने मान सामा में हाकाबेन। और जे जे सुविधा पाए लोग क्या है वो सुविधा सब अपने मन जाते लेबे, कारण वो एक बात के बता ले केखनो मैं नहीं बोल के नहीं बोलो, तो अपने मन वो बात के ख्याल करके एक से लाभ उठावे बोल के एमएलए महोदय के लिए आंतरिक धन्यवाद जनाती। कोरियल के जो भाई उपस्थित है उनके बाद मैं बोलना जनाती कम से कम ताली मारे के लिए सर करना ही है। और फर्स्ट में है फर्स्ट सबके स्ट्राइक। आकस्मिक व्यक्तित्व में खाने के लिए 10 तालियां। इसके पीछे महिला समिति के संपादिका महोदय और फिर से रामचरण भाई है। सेकंड में है आसपास से फर्स्ट में कम से कम बिजली वाली ताली हमारा जीत था जोर से गिनाई के आए थे विजय दो हमारे मंडली मंडली फिर से के 9 नंबर में लगा जल्दी लगे जल्दी है प्रभु। 6वां स्थान में है बोले और तृतीय स्थान में है एक प्रतियोगिता में फर्स्ट पुरस्कार जीतना तो सब बात सुने के लिए नहीं दे रहे कंकर और हमने सेंटर से वो एज चैनल बहुत आनंदित हो अपने मन निश्चय ही हर एक के आगे के पालन करें और यहाँ पर प्रोग्राम में भाग लेते हुए ठीक है उपभोग के अपने मन गए हैं। और आने वाला समय के रास्ते तो हमने जो सिलेबस कमेटी में करेला है तो नहीं के बातचीत नहीं के रही जो कहाँ हो बात दो तो और इस प्रोग्राम के रास्ते में फिर से परमेश्वर पिता के धन्यवाद हुआ। और एक बात मैं इसी बीच में अलग हट के बताता हूँ और वही के आने वाला बृहस्पति से दोबारा तक हमने के बुजुर्ग क्रीड़ापन क्लास होने गई कि तो आज भी हमारे साथ में है। हमारे पेरिस की जवान ज्योतियों को तूने नहीं छोड़ा है, हमारे पेरिस को आज भी तो अगुवाई करता है जिसके कारण आज हमारे जवान और युवतियां इतने आगे नौजवान युवतियां आगे की बढ़ रही इतने महान अनुग्रह और आशीष के कारण है। हाँ पिता परमेश्वर तेरे वचन के अनुसार हमने किया, तेरे नाम को लेकर इस प्रोग्राम को चलाए और उसी प्रकार इस समय इस वचन के तहत हम तुझे धन्यवाद देते हैं। जैसे तूने कहा है हर एक काम को करने से पहले मुझे याद कर और काम को करने के बाद मुझे धन्यवाद दे। हम तुझे सब मिलकर हृदय से धन्यवाद देते हैं कि पूरे प्रोग्राम को चलाने में पूरे पेरिस के जान ज्योतियों को तूने ले पहुंचाया, इस मंडली के एक एक परिवार को भाई और बहन को तूने अगुवाई किया, किसी प्रकार की भी तकलीफ हमने महसूस नहीं किया और अच्छी तरह से यहाँ के सारे प्रोग्राम हम चलाने सके। समर्पित के साथ प्रार्थना सीमा में मांगते सुन सर्वराज को तू ग्रहण कर, आमीन। हे हमारे पिता तुझे स्वर्ग में है, तेरा नाम पवित्र की जावे, तेरा राज आवे, तेरे इच्छा जैसे स्वर्ग में पृथ्वी पर भी हुए। हमारे प्रतिदिन की रोटी आज हमको दे और हमारे अपराधों को क्षमा कर जैसे हम अपने अपराधों को क्षमा करते हैं, और हमको परीक्षा मत में। मैं तुझे प्रकाश करे और तुझे अपना कुशल देवे। आमीन। आमीन।